रूप बाटे तयखिया लजैबे करी, केहू की सपना हियरवा समईबे करी। ई प्रीतियात कोलू के चक्का हवे, अंगुरी देबत पहुँचा धरईबे करी। काहे क्रिया धरावेल आन की तरह, काहे क्रिया धरावेल आन की तरह। तह के पुतरी में है तह के पुतरी में राखीले परान की तरह। काहे क्रिया धरावेल आन की तरह, तह के पुतरी में राखीले परान की तरह। काहे क्रिया धरावेल आन की तरह, काहे क्रिया धरावेल। अबही क्षण भर नया के बैठल इहाँ, अबही क्षण भर नया के बैठल इहाँ। तबले चली दिहला दुई जिया के चान की तरह। काहे क्रिया धरावेल आन की तरह, तह के पुतरी में है तह के पुतरी में राखीले परान की तरह। काहे क्रिया धरावेल आन की तरह, काहे क्रिया धरावेल। जब तू दूसरा की रूप के बखान करेला, जब तू दूसरा की रूप के बखान करेला, बतिया लागेला करे जवा में बान की तरह। काहे क्रिया धरावेल
आन की तरह तह के पुतरी में है हो, तह के पुतरी में राखीले परान की तरह काहे क्रिया धरावेल आन की तरह तह के पुतरी में है तह के पुतरी में राखीले परान की तरह काहे क्रिया धरावेल आन की तरह काहे क्रिया धरावेल हो, काहे क्रिया धरावेल हो, काहे क्रिया धरावेल।